फिर से एक नई सुबह आए, दूर हो काला अंधेरा, लोकपाल की। नमस्कार, हिरवंचा तुमचे सगळ्यांचे स्वागत। आज आमच्या बरोबर असे गेस्ट आसा जे केंद्राची जी स्टँडिंग कमिटी आसा, जी लोकपाल विधेयकाचे निमण निर्णय घेतली आणि सगळ्यांची मतं आणि सगळ्यांचे विचार ऐकून घेऊन एक निमण मसुदो तयार करतली, या सगळ्यात महत्वाच्या आणि इतिहासिक बिलाचं। तर त्या स्टँडिंग कमिटीच्या मेंबर आमचे गोंयचे शांताराम बाब नायक, राज्यसभेचे खासदार आमच्या बरोबर आसात। सर, स्वागत तुमचे आमच्या स्टुडिओ भितर। एक गोंयकार इतली व्हडली समितीचेर आसा खूप बरे दिसता, पण एदो व्हडलो मुवमेंट झालो सगळे जाल्यार हाऊ चॅलेंजींग इज द टास्क? चॅलेंजींग टास्क म्हणजे कशें, गेले एक दोन महिन्याक जे कितें मुवमेंट झालो आणि ज्याचे वेगवेगळे विचार माध्यमातल्यान जे निर्माण झाले ताजे मुळे मजगतान टास्क उणी झाला। आज आमचे कडेन किंवा इतरां कडेन म्हणजे वेगवेगळे विचार रेडीमेड अवेलेबल आसात। आमच्या स्टँडिंग कमिटी मुखार एनजीओस येतले, व्यक्ती येतले, आपले विचार मांडतले, ते अनुलोड करतले, विचार घेतले, समजून झालेच। त्याशिवाय त्यांचे विचार म्हणजे आज जवळजवळ मीडियात आयले असा, म्हणजे त्या दृष्टिकोनातल्यान आमचे काम उरले असं म्हणत दिसता। एक प्रकारचं दबाव असा, इतले दबाव स्टँडिंग कमिटीचेर केन्नाय आसनाशिल्लो, ह्या विधेयकाचेर दबाव असा? दबाव असा या असं नाही, कारण दबाव असा असं कारण असं की जे विधेयक त्या मुवमेंटान केला ते विधेयका फाटल्यान सगळी जनता असा अशी एक धारणा आम्ही करून दिली असा। कितली असा कितली ना हा सांगू शकना। तुमचा डाऊट असा? डाऊट हा एक प्रश्न विचारला, डाऊट म्हणून अमके लोक आले आल्याचं एज्युकेशन आहे कळलं, म्हणजे ती जनता अशी म्हणतात इपेक अमूक म्हणता, मुंबई अमूक असं अमूक असं तुम्ही सांगता। आजच्या देशात असं असा की तू जे पण भ्रष्टाचार करतात त्यांना तू सांगशील ते दहा पटीन गोष्टी घालताशील, ती जनता भ्रष्टाचार करनाशिल्लो एक नितळ चारित्राचो मनीस फक्त येऊन ते बसता आणि ताजे फाटल्यान लाखांनी लोक एक सुद्धा पैसे घेनासतना येतात, ही जनभावना अशी। भ्रष्टाचार जनभावना ताजेर आम्ही चॅलेंज करणार। आम्ही असे समजतात की जनतेक करप्शना संबंधी एक बरो कायदो आयिल्लो जाय जनतेक, हे गृहित धरून आम्ही आठवतात। पण हांव तुका फक्त एक उदाहरण दिवपाक सांगले, एक संख्या हाडले हाजेर जनता अशें म्हणली, पूण आमी ते गृहित धरतात। पूण ह्या मुवमेंटातली एक गजाल तुम्ही सांगता म्हत्वाची, म्हणजे ह्या मुवमेंटाची दिशा सुरवात बी आसा ती बरोबर नाशिल्ली। ताणें दाखयलें की पार्लमेंट म्हणजे काय न्ही, संसदेची गरिमा सकल उडोवपाचो प्रयत्न प्रत्येक दिसा झालो, खासदाराक डिफेन करपाचो, तांकां नांव दिवपाचे, तांकां कोण जमीन प्रत्येक दिसा झालो। इतलेंच न्ही, विधेयक ड्राफ्ट करप हे आउटसोर्सिंगची जॉब न्ही, हे आउटसोर्सिंग करपाचो प्रयत्न करप। विधेयक ड्राफ्ट कशें करतात ते सगळे सामान मनशाक खबर आसा, थंय आउटसोर्सिंग करपाक केलो। जे विधेयक हांणी जे केला जर ताजे कडेन तूं समज जाला तूं ट्रेटर अशें लोकां मदीं हे करपाक सांगप। जे एमपीक ह्या विधेयका कडेन सहमत ना तांकां घेराव करात, कळ्ळें? आणि ऑनलायन सांगले की आपूण ब्लॅकमेलिंग करतलो आणि करीत रावतलो। ह्या मुवमेंटाक इतली नांव दवरतात, म्हाका एक गजाल सांगा, तुमकां कितें दिसता की तुमच्या काँग्रेसीन जो विधेयक तयार केल्लो, जो मसुदो तयार केल्लो तो बेस्ट आशिल्लो? अशें हांव म्हणना, हांव म्हणना आम्ही बी तितकेच कन्सर्न असतात की भ्रष्टाचार काढपाक एक बरो लॉ जावपाक जाय, हातूंत उडवणार। मिटींग झाली कमी करता अन्याय मुवमेंट पण असा, ताणे करप्शना विरुद्ध आणि भ्रष्टाचारा विरुद्ध जागृताय केल्या, हे कोणीच नाकारू शकलो, आम्ही नाकारू शकलो। हाजी पहिली मिटींग झाली, पब्लीक आणि गव्हर्नमेंट एका फोरमाचेर डिस्कशन झाले, तातूंतल्यान जे स्ट्रॉंग लोकपाल विधेयक जो मसुदो तयार जावपाक जाय आशिल्लो तो सरकारान केलो ना, आणि तो केलो ना म्हणूनच ह्या आंदोलनाची परिस्थिती आयली न्ही? असं काही ना, प्रश्न म्हणजे ताणी सांगले की डिक्टेटर हे आम्ही कळस येऊपाकच जाय,
पण ते ऐकलं जरा मसुदा अन्ना असं संतांच्या दृष्टीनं तुमची मसुद्या भीतर तरी स्ट्रॉंग गजाली खंय आशिल्ल्यो तुझ्या अपील गजाल हांव एक सांगता. आता ते आमचे आरोग्य होते कितें काँग्रेसीन काय केलें ना म्हणून आम्ही असे विधेयक हाडटात आणि हाडपाक जाय असं म्हणून तुमची विनंती म्हणजे घेता. पहिली गोष्ट म्हणजे सध्या पण प्रिव्हेन्शन ऑफ करप्शन ऍक्ट 98 असा 1988 ज्याचे सकल असंख्य राजकारणी लोक आज उतरवतात वसपाचे असतात ब्युरोक्रॅट्स होतात बिझनेसमॅन होतात इंडस्ट्रियलिस्ट होतात तो 1988 कायदो हो राजीव गांधी आपलं राज्य तलवार हल्लो आणि अत्यंत प्रभावी कायदो आणि आता लोक आयुक्त किंवा लोकपाल जर जातलो तर त्या माध्यमातल्या जो कायदो एन्फोर्स जातलो तो लोकपाल आणि लोक आयुक्त नाही तो हो राजीव गांधीचे कायदो जातलो. कारण लोकपाल ही प्रोसेस बेसिक लॉ विल बी दिस 1988. दुसरं अनेक अनेक गजल आमचं गोंयची गजा सांगता. गोयात खबर असा गोय सरकार हे एक असे सरकार आशिल्ले की ज्याने लोकायुक्त कायदो हाडिल्लो ताका नाव फक्त लोकायुक्त दवरले आशिल्ले दुसरं नाव आशिल्ले. तिसरी गजाल आरटीआय ऍक्ट हो कोणी हांव सांगतो की आता मुद्दे भ्रष्टाचारा संबंधामध्ये नितळसाण हाडपाक ट्रान्सपरन्सी हाडपाक आम्ही कितें केले ते गोय हे दुसरे राज्य आशिल्ले आरटीआय हाडपाक नॅशनल लेवलचे नंतर आयलो. आज जितके पण आम्ही स्कॅम म्हणून करतात तो हो आरटीआय कायदो आम्ही हाडलो म्हणून ही स्कॅम म्हणून चलली. त्या स्कॅम हाडपाक बाबा आम्ही वाव दिला ताका आमकां स्कॅम आयली म्हणजे आमच्यानी तयार मारपाची हातून आम्ही वाव दिला लोकांक की आरटीआयच्या मार्फत तुम्ही हाडपाक म्हणून सेंट्रल विजिलन्स कमिशन हे आमच्या काय कितें आले 71 सीबीआय कोर्स येतात एसएस फायलिंग हे आमची काय कितें विसल ब्लोअर लॉ हातून 90 आम्ही 100 कमिटीन पास केला ज्युडिशियल अकाउंटेबिलिटी बिल जज्जाचे हात घालपाक कोण तयार नसतालो तो आज ज्युडिशियल अकाउंटेबिलिटी बिल जालो असे अनेक पावलां आमी उचलतात आणि उचलत रावतले. पण ज्यांना विषय आयलो की लोकायुक्तासारखो एक पोस्ट एक पॉवरफुल ऑथॉरिटी ही देशाच्या पॉलिटिशियन्सच्या भ्रष्टाचाराचे ज्यांनी इन्व्हेस्टिगेट करण्याचा प्रयत्न आलो त्यांना इतलो वीक मसूद कित्याक तयार केला. वीक मसूद कोण सांगता हो वीक मसूद म्हणून हो वीक मसूद न्ही फक्त प्राईम मिनिस्टरात भीतर आलेला ज्युडिशियरी भीतर आलेला म्हणून वीक आता ज्युडिशियरीचा प्रश्न सांगू दिसता की तुमची मसुदा विसल भोवरांक जाय तितलं पटेल करता विसल भोवरांक ताका संबंद ना विसल भोवर समजा फाल्यां कोणाक केस घाली तुमच्या मसुद्या प्रमाणे ताजे जर केस जर चुकून जर फॉल्स असले ताजे कडेन जर पुरावे नासले तो चड ताका शिक्षा चड आसा नाही विसल भोवर कायद्या संबंद गैरसमज आसा ताका बेश्टी शिक्षा म्हणून बेश्टेच ताजे कंप्लेन जे सायटी आसा किंवा प्रिमो फाजी आसा बेश्टेच ताका जाणार फक्त मलिशियस ते कळटा एक मनशाकडे कांयच पुरावे ना बेश्टो हे करता अशे मनशाकच शासन जावं शकता बेश्टे ते प्रोविजन आस म्हणून हो कायदो भायर मारप म्हणून सांगतात पळय लोक ते बरोबर न्ही तुम्ही तरी ऍटलिस्ट इम्प्रूव्ह करता मारात न्ही मग तुम्ही विसल भोवर बील हाडले आणि तोकडे तरी थोडी करात बंद करून तुम्ही सांगता भायर मार म्हणून तो कायदो ज्युडिशियल अकाउंटेबिलिटी म्हणजे कितें आज जजांचे अकाउंटेबिलिटी करपाक कोण तयार नसता कारण कितें आसा कठीण प्रोडक्शन दिलें आसा तरी सुद्धा आम्ही साधारण एक कायदो हाडलो ज्युडिशियल अकाउंटेबिलिटी बील म्हणून एक तयार केला कोणी तरी तोकडा करपाक जाय अंध कोणी प्रत्येक आमचे पाऊल जे भ्रष्टाचार विरोध आसा ताका तुम्ही विरोध करता. तुमचे म्हणणे कितें की अण्णाचो मुवमेंट हो पूर्णत दिशाहीन आशिल्लो सामको सामको आशिल्लो एकच ताजी कितें पॉझिटिव्ह सायड इज दीस पॉझिटिव्ह सायड इज देशभर एक जागृताय झाली करप्शनाच्या विरुद्ध बाकी ते लोकल देशभर जागृताय झाली काय लोकांच्या मनात आशिल्लो संतोष इतले वर्ष खतखतालो तो भायर सरलो जसलो कसं म्हणत पण काही आंदोलनामुळे ही जागृताय झाली की आम्ही म्हणू जाईल त्यांचे कसे आंदोलन केलं की ते नंतर पळूया. तुम्ही कधी दिसता की अण्णाचा मुवमेंट जेव्हा सक्सेसफुल झाला खं तरी ताजे बेजीस घट्ट आशिल्ले ताका तुम्ही राजकारणी जबाबदार आशिल्ले प्लीज अण्णाचे मुवमेंट कसं झालं ते फाल्यां आता 5-6 महिने वचूंदी एक एका गोष्टी तयार घेतल्यो पण ताजेर आम्ही भर दिवपाक जायना आणि हांव तर दिला कारण किती गोष्टी भायर येतल्यो येतल्यो कसं कोणे अण्णा तयार केलो खंयची शक्ती आशिल्ल्यो त्यांनी फाटलो उद्देश कितें आशिल्लो ह्यो गजाली येतल्यो खंयची शक्ती आशिल्ल्यो हांव दिल्ली आशिल्लो पार्लमेंटा भितर आशिल्लो पार्लमेंटा भितर आसलो तर आम्ही जेव्हा इतली सिरियस गजाल अण्णा कोणे तरी तयार केलो व्हेरी सिरियस थिंग काय गोष्ट म्हणता
म्हाका एक मनशान पयर सांगलें की एक बील विधेयक जाचे अन्नान आनी अन्नाच्या लोकांनी विचार सुरू केला नाशिल्लो अशे वेळार एक व्यक्ती एक एनजीओन हे मसूद तयार केलो आणि थंय प्रशांत भूषण आणि केसरीवाल असले त्यांच्या मिटिंगे काय बैठको झाल्यो ताचे मध्ये हे दोघां लाभ झाले आणि त्या लोकांनी अन्नाक फुडें काढून एक नवीन विधेयक फुडें तो मुवमेंट सुरू केलो. ही पळय संस्था आसा ती कोशिंग उरली अशी एक गजाल वायट कित झालं आता चुकीची कितें आसा चुकीची कितें झालं म्हणजे आनी हांव म्हणून चुकीची म्हणजे एक कोण तरी एक विधेयक पण आसा तुका आनी कितें म्हणलं तुम्ही कोंकणी म्हणलं तुम्ही मेजावी केलं सगळ्यात जण म्हणून कसले प्रकार आता तुम्ही वायट तुम्ही म्हणतोय वायट ना वायट ना अजून काही ना पण मूळ तर हांव अजून पण सांगतो न्ही एकूण मुवमेंटान भ्रश्टाचारा विरुद्ध जी जागृताय झाली तीच महत्वाची अशी दिली आम्ही पूण हे काय गोष्टी आता त्यो सांगला जावपाच्यो हा प्रश्न ना म्हणटकच आम्ही हाजी विधेयक पूण असो ना जेव्हा तू म्हणता की पाच स महिन्या नंतर कित तरी जातले म्हणून अजून तर जातले की हा म्हणता हळूहळू उगड घातलो की या मुवमेंटच्या फाटली पार्श्वभूमी किती आशिल्ली ती झालं जावपाक पार्श्वभूमी अशी हा मुवमेंट एंटी करप्शनाचे उभं रावता त्या मुवमेंटात तुम्ही म्हणतात की चुकीची पार्श्वभूमी आशिल्ली चुकीची पार्श्वभूमी कशी झाली आणि मूळ उद्देश किती आशिल्लो आज सांगताय ना आमच्या मूळ उद्देश अँटी करप्शन नाशिल्लो म्हणतात तुम्ही अँटी करप्शन तितलंच आशिल्लं का कोण वेळा तुम्ही लावत असा म्हाका लावत असा किती असू शकता आणि उद्देश या मुवमेंटाचा हे कोण शक्ती असेल तर काय सरकार उत्तीर्ण करपाची विरोधात तर दी विरोधात तर तुमची बरोबर ती असू शकता सरकार उलथून पडपाची कसली शक्ती असू शकता हा तुम्ही हा किती असेल हा असू शकतो म्हणून राहिलं कसली शक्ती असू शकते कोणती शक्ती असू शकते असणार शक्ती इंडियन काय फॉरेन खंची असू शकता खंची असू शकता आज समज प्राईम मिनिस्टर हातून भीत समज घातिल्लो आज घालतून काय नको उभी जाल्लो तर मागीर आणि भारताक नो कॉन्फिडन्स मोशन पे हा हाजी गरज लागची ना कळ्ळें एक एनजीओ सांगचे तुमच्या शक्तीनी भितरली किंवा भायल्यो आणि एनजीओ एनजीओ फुडें काढचे पैसे देऊन किंवा पैसे देणार सांगते म्हणला आणि एक केस प्राईम मिनिस्टरचे घ्यायची लोकपाला मुखार विथ सम मिनिमम पेन ऑफ असे एव्हिडन्स दिली आणि जर तर लोकपालान ताचे जर कॉग्निझन्स घेतले प्राईम मिनिस्टर निवेदन जर पडले म्हणजे नो कॉन्फिडन्स नसताना काय नसताना खंयची शक्ती एक भारताच्या पंतप्रधानांक झटक्याविषयी काढून जेव्हा तुम्ही चंद्रबाबावर ब्रेकअप ब्रेक घेऊची पहिले एक सांगत जेव्हा तुम्ही म्हणतात की हाजी फाटल्यान शक्ती आशिल्ली सत्ताधारी विरुद्ध आशिल्ले विरोधक सत्ताधाऱ्यां बरोबर आशिल्ले संपूर्ण पॉलिटिकल क्लास एक झाल्लो जाल्यार ह्या देशां भितर कसली शक्ती आसा पॉलिटिकल एन्टायर सगळ्यांक चॅलेंज करपाक येता सगळ्यो शक्ती पॉलिटिकल पार्टी भितर आसता अशें ना न्ही आनी सगळ्या म्हणटा खंयच्या असू शकता सगळ्यो पॉलिटिकल पार्टी आसात त्यो म्हणजे शक्ती भायर शक्ती आसतात आणि ह्यो सगळ्यो पॉलिटिकल पार्टी संपूर्णपणे आमच्या वेळ आशिल्ली म्हणा ते बरोबर न्ही कळ्ळें आमकां पयर फाटी पार्लमेंटांत विरोधी पक्षांनी आपूण अन्ना बरोबर आसा हे दाखोवपाक अशे तरेन त्रास केले एक विधेयक पास करपाक दिलना एक चर्च करपाक दिलना आणि सगळे पार्लमेंटाची प्रोसिडिंग पळय ती बंद उडयली लोकपालाच्या मुद्द्याचेर ते तुमच्या बरोबरच रावले न्ही लोकपालाच्या मुद्द्याचेर जोपर्यंत तो दबाव तयार झाला विरोधक किती करतात का म्हणून प्रश्न झाला जोपर्यंत तुम्हाला आदरणीय सगळ्यात शिवाय झाले जाल्यार तू पार्लमेंट किंवा बंद उडी झाले ते जर ते सामके आमचे वेळ आशिल्ले तर पार्लमेंट कित्याक बंद उडयताले ते बी गेम खेळटाले थोडे पॉलिटिकल पार्टी गेम खेळ एकच कितें आहे की प्रत्येक पॉलिटिकल पार्टी एक दिसताले म्हणजे कोणाला की हो पण मुवमेंट असा तो संसदेच्या अधिकाराच्या विरुद्ध असा संसदेच्या अधिकाराचे आम्ही म्हणलं लहानसा व्यवसायिक सुद्धा खुपशा महत्वाचे प्रश्न म्हणलं खंयच वतनाकात मी ज्या गजाली म्हणता शांतारामबाब दोन मिनिटांचा परत आता